मंच आइए वो जगह हमारा बुझाता 6-7 साल हो गई हम एगो नवरात्र के गाना पर डांस कर रही मगियाऊ काहे आई ना ये बड़ी हमारा खातिर लौकी जगह है जौन जौन गाना है जले बाजला वो हिटे हो जाला एगो गाना है जे बाजा के हम डांस कर रही कि भूखा जनी 9 दिन गड़बड़ा जईबू याद बनू पियर कुर्ता में पहनले रहनी हम हाँ अक्षरा सिंह जी रहली घरी लइकन के याद अच्छा बात है पेस्ता बेदाम बिना पेस्ता बेदाम खइले याद बा कम बात बा कि अरे भूखब हम नवरात्र आरा से कलसा लाइनी माई के कृपा भइल अरौआ जैसन पति पवनी अरे तब भूख जनी 9 दिन गड़बड़ा जईबू हमार माई बहन चाची लोग इतना संख्या में उपस्थित बा लोग सब लोग के सादर प्रणाम बा देखी माई बहन चाची लोग के आशीर्वाद लागेला दिल से कह जो खुश रहो बच्चा देखो टाइम से हमार बियाह शादी हो गई प्रमाण लौकता तनो के बियाह शादी भइल नहीं कि हम पूछ ले बनी 4-5 छाली भगवान करस माता रानी करस जल्दी से मैं हमारा जिला वाला भाई लोग के बियाह शादी हो जाओ अरे तब भूख जनी 9 दिन गड़बड़ा जईबू और चश्मा पहन के बैठल बड़ी डिंपल जी अच्छा लागत तारी आइलू तो तनिका आइलू तो तनिका मतलब है नहीं तनी मनी आ जा हाथ के जो अरे हाथ के जो आइल बाहरे तो दिल गद गद के जो आइल बारू तो दिल गद गद हमारे भाई लोग के हो जाएगा चाहिए का भैया आइए हम स्वागत करते हैं बहुत ही सुंदर एक्ट्रेस अदाकारा तू प्यार मोहब्बत के बाद मत कल कर ठीक नु जौन ना 2 महीना प्यार मोहब्बत कोइलू कि हमर मेहरारू पूछत है कि आपका पहला प्यार कब हुआ था ये बहुत हम सब के घेरा में आ जाते हैं अरे की भूखा जनी 9 दिन गड़बड़ा जईबू आ भैया ऐसे सूखा सूखी ना तनी मनी मीठ मीठ डाली बजा के आ सलोनी के मम्मी दुबारा भगवान इतना सुंदर आंख देले बने तो वही में चश्मा पहन ले करू चश्मा खोलो तब ना हमारे भाई सब आंखों से मतलब नजरों से नजर मिलेगा तब ना बात आगे बढ़ेगा अरे की भूख जनी 9 दिन गड़बड़ा जईबू आ भैया हो तनी मनी डांस होके के चाहिए ना हो तन चारों तरफ से हाला क के बताओ लोग हां भी ये भाई आ त भूख जनी 9 दिन गड़बड़ा जईबू सलोनी के मम्मी कितना हिल पाएगा कितना नहीं हिल पाएगा वो तो भैया लोग बताएंगे का भैया अब पहली बार थोड़े नहीं खुआई हम तो सोचा था नहीं कि आधा काठा हम ले लिए आधा काठा तू ये जाओ में लेके बस जाई जाओ ताकि आवे जाए की जरूरत न पड़ी अरे की भूख जनी 9 दिन गड़बड़ा जईबू सलोनी के मम्मी दुबारा हमार माई बहन चाची लोग बालो हल्का मीठ मीठ ताली बजा दिलो कि
जाके अगियाओं से ले आई फल जी। देखो तारा मुहला की बमएगी मोमोज गोलगप्पा छोला, अब तारा से व्रत ना हो पाई कर से हो। ये लोग तो गारंटी देता, लोग चलाता है कि अरे लेके आऊं से ले आई फल जी। तो जाके भाई कहता अब भूखबू तू आज छितारा जइबू कल जी। ताजा बड़ू धनिया ताजा बड़ू डिम्पल अरुआ जइबू, ताजा बड़ू धनिया अरुआ जइबू। हम नाम क्यों के नाले मैं भाई पूछे फलाना बो भौजी दोबारा। हमनी के भोजपुरी एगो ऐसा बा कि एगो अर्थ के 10 गो अर्थ निकलेला, अर्थ लोग निकाले। अरे केहू के मान लेवे के बच्चे करा के भैया कहिए सो को तुम हेरारू भौजी न लगबू। हे जे तार भासुर थोड़े नहीं खनाई लो, भासुर लगबलो। देखो चाचा कह दे ना हम देवर लागा। ऐसा लोग पैगो दिल आइल रे साफ सुथरा बात बतावा, पति के साथ रहबू के देवर के साथ पतोया कहते हम ससुर के साथ रहो। ऐसा चाचा लोग बालो। अरे की अरे ताजा बाड़ू धनिया अरुआ जइबू। भाई जौन बुझिया लोग ऐसे से हाला करके ताली बजा के फलाना बो भौजी दोबारा जही जाओ रे जिला में रहबू। भूख जनी नौ दिन गड़बड़ा जइबू, सलोनी के मम्मी दोबारा जइबू। प्रेम से बोल दी शेरा वाली मैया की। ए नवरात्र में वो गाना आई बा कि नवरात्र में ना चल जाई साथ में, चुनरी बांध के आजा सोना माथ में। आतने ना सखियन के अकेले आइल बड़ू, तार सखी सहेली कहाँ बालो? अच्छा ये लोग तार सखी हैं अभी आ रही है ना, वही तो मैं बोलूं। मैं देखिए अपना दोस्त देखिए यही तो मैं बोलूं कि अकेले तो आप आती नहीं है, कम से कम 3-4 लोग आवे लोग के नहीं आइल बड़ो। अरे की नवरात्र में ना चल जाई साथ में, बेटी पतोह के लूर सीख। अरुण चाचा बैठल बाने, हमार बड़का भाई बैठल बा, भैया लोग बालो तनी हल्का फुल्का शर्मात रहू तो हमनियों के अच्छा लगे। कि चुनरी बांध के आजा सोना माथ में, आ सखियन के ले अइहा साथ में। सखियन के ले अइहा अगियाओं के बाजार में, चुनरी बांध के आजा सोना माथ। सी माइनर भी रखिएगा, सी माइनर थोड़ा तनी लगाओ ऊपर कर। एगो इनकर घूमहट देखनी आते, एगो गाना याद पड़ गइल हमरा। देवी मैया के गीत हो गइल, प्रेम से बोली शेरा वाली मैया की। अब एगो दूगो भोजपुरी लोक गीत है ना रहा।